अस्सलाम वालेकुम ख़वातीन और हज़रात, शुरू करते हैं आज का हस्ब हाल। मैं हूं आपका मेज़बान जुनैद सलीम। ख़ज़ीन शो का आगाज़ कर रहे हैं महफ़िल मौसीकी से। तेरी मंजिली सौकड़ मेरी ते अल्लाह करे टूट जावे ते जान मेरी छुट जावे डोला से ला तोरे चुमा तेरी। क्या खूबसूरत सुर बांधा है हमने आपने। बाइक काट किया। एक मिनट बैठे। देखिए यहाँ से शुरू होता है प्रोग्राम, क्या बात है? नहीं, इधर नहीं। से क्या एक दीवार हुई है? मेरी अर्ज़ सुनिए। ओ बम्बू काट काटा भाई काट। क्या बात है अंकल, राशन कार्ड? देखो जरा प्लीज, मैं तो ये कहने लगा था कि मैं दिल की गहराइयों से आप दोनों का मशकूर हूँ बहुत ज्यादा कि आप मेरे व्यूअर्स को बगैर टिकट के एक पैसा खर्चे बगैर आप इतनी बड़ी एंटरटेनमेंट देते हैं। आप यकीन करें मौसीकी की शक्ल में, वरना Thank you, thank देखिए मतलब उस्ताद पूर्ण जो हैं हमारे, Thanks of ये wonder। कहीं भी परफॉर्म करने जाते हैं तो डॉलर्स में फी लेते हैं, डॉलर्स में पेमेंट करते हैं। और उस्ताद सुरीले खान कम से कम जहां पर भी जाते हैं गाने के लिए 5 किलो आटे से कम कहीं नहीं। ऐसा ही है ना जी? अल्लाह खैर करे उन चिट्टे रंग दे भी शोखे आ देखो ना जरा, महंगाई नहीं होगी तो पाए नहीं होने ਇਹ ਦੇਖੋ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੱਡੇ ਉਹ ਦਰਾਏ ਦੇਖੋ ਕਿ ਕੀ ਸੁਰੀਲਾ ਗਾਣਾ ਪੇਸ਼ ਕੀਤਾ ਹੈ, ਜੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਟਾ ਕੱਢਿਆ ਸੱਚੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਏ ਖਾਨ ਜੀ, ਸੱਚੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਏ। ਉਹ ਵੇਖੋ ਨਾ ਡਾਲਰ ਲੈਣ ਵਾਲੀਆਂ ਪਰਸਨੈਲਿਟੀਆਂ, ਆਪਣੀ ਰੇਸ਼ਮਾ ਤੇ ਵੇਖੋ ਮੱਝਾਂ ਨੂੰ ਪਾਣ ਵਾਲੇ ਗੁੜ ਦੀਆਂ ਪੇਸੀਆਂ ਇੰਜ ਦੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ। ਉਹ ਤੈਨੂੰ ਲਵੇ ਮੌਲਾ ਭਰੀ ਮਾਰ ਕਾ ਪੁੜੀ ना शोखी करया कर ना मुरादा। सकलैन बड़े हैं तुम्हारे, बड़े हैं। लेकिन मैं ਤੁਹਾਡੀ ਬਿਸਤੀ ਬਰਦਾਸ਼ਤ नहीं कर सकता उस्ताद जी, ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ उस्ताद हो। कोई ऐसी जोक करो ना कि बाबा ऐसे है जैसे कली करके कूची बची ਹੁੰਦੀ वापस। ਉਹਦੇ ਨਾਲ ਰੋਕ ਲੈ ਬੇਟਾ। ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਇਹ ਦੇਖੋ ਜ਼ਰਾ ਕਿ ਕਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਡਾਲਰਾਂ 'ਚ ਫੀਸ ਦਿੱਤੀ ਹੈ ਹਾਂਜੀ ਤੇ ਕਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੂਚੀ ਕਲੀ ਕਰਕੇ ਬਚੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਵਾਪਸ अपना कल्चर नहीं भूलते, कल्चर डॉलर अपनी जगह, कूची अपनी जगह। अगर हम कूची इस्तेमाल करते हैं तो हम गूची भी इस्तेमाल करते हैं। इंशाद जी उठो, अब कूची करो। डब्बे ना तुम चुप ही करो। चुप ही करो। बताइए, आज हम कोशिश करेंगे कि सिर्फ मौसीकी पे बात करें, मौसीकी सुने। ਬਾਉ ਜੀ ਮੌਸੀਕੀ ਤੇ ਹੁੰਦੀ ਰਹਿੰਦੀ, ਪੁਰਾਣੀਆਂ ਪਿਆਲੀਆਂ ਤੇ ਬਾਬੇ ਵਰਗੇ ਛਾਪੇ ਲੱਗੇ। ਇਹ ਸ਼ੋਖਾ ਜੁਨੈਦ ਸਾਹਿਬ ਸਿਰਫ ਹਸਬੇ ਹਾਲ 'ਚ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਬਾਬੇ ਪਿੱਛੇ, ਇਹ ਬਾਬਾ ਕਿਧਰੇ ਕੁਲਾਂ ਤੇ ਵੀ ਗਿਆ ਹੋਵੇ ਨਾ ਤੇ ਬਾਬੇ ਦੇ ਮਗਰ ਹੀ ਹੁੰਦਾ ਔਰ ਬਾਬਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੁਆ ਮੰਗ ਕੇ ਮੂੰਹ ਤੇ ਹੱਥ ਫੇਰਦਾ ਹੀ ਤੇ ਕਹਿ ਦਿੰਦਾ ਇਹੋ ਜਿਹੇ ਬਾਬੇ। ਔਰ ਪੁੱਤ ਇਹੋ ਜੀ ਸੁੰਡੀ ਸਿਰਫ ਪੀਠੀ ਵਾਲੇ ਲੱਡੂ ਚ ਪੈਂਦੀ। ਕਿਆ कहने बाबा जी, ਜਿਹੜੀ ਇੱਕ ਦੋ ਸ਼ੈਵਾਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਚੱਬੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਉਹਦੇ 'ਚ ਵੀ ਸੁੰਡੀ ਪਾ ਲਵੋ। बड़े शौक से खाते हैं बाबा जी पीठियां वाले लड्डू। पीठियां वाले लड्डू के साथ रोटी खाते हैं, कहते हैं ये कोफ्ते हैं। ਉਹ ਸ਼ੌਖਿਆ ਨਾ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨਾਲ ਸ਼ੌਖੀ ਕਰਿਆ ਕਰ, ਮਰੇ ਕਿੱਥੇ ਥੇ ਆ ਜਾਂਦੇ ਆਪਣਾ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਟਰੈਕਟਰ ਲੈ ਕੇ। रॉक अंकल। ਉਹ ਪਰੇ ਮਾਰਾ ਰੌਖ ਬਚੀ ਹੋਈ ਰੌਕ। ਜਨਾਬ ਸਾਹਿਬ ਗੱਲ ਇਹ ਵੇ ਕਿ ਜਨਾਬ ਮੌਸੀਕੀ ਵੀ ਹੁੰਦੀ ਰਹਿਣੀ ਏ। ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਐਡੇ ਸੁਰੀਲੇ ਬਜ਼ੁਰਗ ਤੇ ਜਿੱਥੇ ਵੀ ਜਾਣ ਰੱਬ ਦਾ ਤੋਹਫਾ ਹੀ ਹੁੰਦੇ ਨੇ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਜਨਾਬ ਸੁਰ ਸੰਗੀਤ ਵੀ मैं ਸੁਣਾ कदर करता हूँ इनके फन की। ਨਹੀਂ ਜ਼ਰਾ ਇੱਕ ਪਹਿਲੇ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਵੀ ਸੁਣ ਲਵੋ ਨਾ ਸਰਕਾਰ। वो पहले ਬਾਬਾ ਜੀ ਨੂੰ ਵੱਜੀ ਏ ਮੋਟਰਸਾਈਕਲ। ਪੁੱਤ ਸਿਰਫ ਮੈਨੂੰ ਕਿਉਂ ਵੱਜਦੀ ਏ, ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਹੋਣਾ ਬਸ। ਮੈਂ ਕਈ ਵਾਰੀ ਤੁਹਾਡੇ ਅੱਗੇ ਵੀ ਟੁਰਨਾ ਵਾ ਮਗਰ ਵੱਜਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਹੀ। ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਲੱਤਾਂ ਤੇ ਵੱਜੀ ਏ हाँ जी। ਤੇ ਟੁੱਟ ਦੋ ਦੰਦ ਗਏ ਨੇ। ਔਰ ਬੇਟਾ ਜੀ, ਪੁੱਤਰ ਜੀ, ਖਾਜਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਸਾਡੇ ਇੱਕ ਮਹੱਲੇ 'ਚ ਰਹਿੰਦੇ ਖਾਜਾ ਹਾਰਸ ਸਾਹਿਬ, ਉਹਨਾਂ ਕੋਲੋਂ ਫੋਨ ਕਰਾਇਆ ਇੱਕ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ, ਉੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਆ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਬੜੇ ਟੈਕਨੀਕਲ ਕਾਰੀਗਰ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਸਨ। ਦੰਦ ਉਹਨਾਂ ਨੇ 2 ਲਾਏ ਨੇ ਮਗਰ ਢਿੱਲੇ ਲਾਤੇ ਥੋੜੇ ਨਾ ਅਸੀਂ ਖਾਜਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕਹਿਣ ਜੋਗੇ ਆ ਤੇ ਨਾ ਉਸ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਕੋਲ ਅਸੀਂ ਜਾਣਦੇ ਆ, ਕਿਉਂਕਿ ਜਦੋਂ ਵੀ ਜਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸ਼ਿਕਾਇਤ ਕਰਨੇ ਆ ਐਡੇ ਕੂੜ ਨੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਅੱਗੋਂ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਬੋਲਣ ਲੱਗ ਪੈਂਦੇ। ਸਾਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਤੇ ਅਸੀਂ ਓਕੇ ਕਹਿ ਕੇ ਘਰ ਆ ਜਾਂਦੇ।
जो 2 दांत लगवाए हैं वो ठीक तरह से फिक्स नहीं हुए, नहीं लूज हो है। रहे, नहीं हो रहे। वो तो फिर 2 पींगों की तरह ऐसे ऐसे करते होंगे सारे दिन। ओए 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 बेटा जी दंदां ते इन्वेस्टमेंट करो, जुगता ना करो। सिचुएशन बता रहा हूँ कि बड़ी बेचारे नहीं पेन में ਛੱਡ ਦਿਓ होंगे, ਤੁਸੀਂ ਸਿਚੁਏਸ਼ਨਲ ਕਾਮੇਡੀ ਛੱਡ ਦਿਓ। पेन में होंगे ना। ਉਹ ਪੁੱਤਰ ਜੀ ਕਹਿਣਾ ਇਹ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਕਿ ਜ਼ਰਾ ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਖੈਰ ਹੋਵੇ ਤੁਹਾਡੀ। ਧੋਰਨੇ ਢਿੱਲੇ ਕਰੋ ਜ਼ਰਾ। ਉਹਨੂੰ ਕੀ ਪਤਾ ਧੋਰਮੇ ਕੀ ਹੁੰਦੇ, ਐਡੇ ਚਿੱਟੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਧੋਰਮਿਆਂ ਦਾ ਪਤਾ ਹੁੰਦਾ। पता है तौर में पैसों को कहते हैं। ਹੁਣ ਹਾਲਾਂ ਤੇਰੀਆਂ ਜ਼ਿੰਦਗੀਆਂ ਕਰੇ, ਮੈਨੂੰ ਪਹਿਲੇ ਹੀ ਦੱਸਦਾ ਸੀ ਕਿ ਉਹ ਕਾੜੇ ਚ ਇੱਕ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਬੈਂਡ ਹੈ। कभी कहा न किसी से तेरे फसाने को, न जाने कैसे खबर हो गई जमाने को। ਬਾਊ ਜੀ ਇਹ ਸਾਰਾ ਗਰੁੱਪ ਹੀ ਬੜਾ ਸ਼ੌਕ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦਾ। ਉਹ ਢੋਲਕੀ ਵਾਲਾ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦਾ ਜਿਸ ਬੰਦੇ ਦੀ ਡਾਲਰ ਤੇ ਫੋਟੋ ਹੈ ਮੇਰਾ ਉਹ ਮਾਮਾ ਹੈ। ਉਹ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਤੈਨੂੰ ਕਿੰਜ ਪਤਾ ਪੁੱਤਰ? ਓਏ ਓ ਮਰੇ ਸ਼ੋਖਿਆ, ਓਏ ਓ ਵਰਮਾ ਟੈਟ ਕਰਨ ਵਾਲੀ ਚਿੜੀ, ਉਹ ਬਾਤ ਆ ਜਾ ਮਰੇ। ਪੁੱਤਰ ਵੱਡਿਆਂ ਨਾਲ ਨਾ ਐਵੇਂ बदतमीजी करेया कर। तो जुनैद मियाँ बात ये है कि वो दांत टाइट कराने के लिए जो खर्चा है वो अब बाप के जिम्मे है, चूंकि मौसीकी यही होती है जी। और यहाँ जब मौसीकी होती है तो दांत सारे टाइट होने चाहिए वरना सुर टिल्ला हो जाए। क्या कहते मेरी बात सुने, 25 रुपए की एल्फी लें, 2 कतरे नीचे डाल दें, फिट हो जाएंगे दांत। ਉਹ ਤੇ ਮੇਰੀ ਮਸੀਕੀ ਬੰਦ ਕਰਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਪੁੱਤਰ ਦੁਸ਼ਮਣ ਹੈ ਜੀ ਮੇਰਾ। ਇਹ ਬਾਬਾ ਜੀ ਦਾ ਮੂੰਹ ਹੈ, ਕੋਈ ਪੁਰਾਣਾ ਜੰਦਰਾ ਨਹੀਂ ਜਿਹਦੇ ਚ ਐਲਫੀ ਪਾ ਦਈਏ। ਇਹ ਸਾਡੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦਾ ਮੂੰਹ ਹੈ। ਬਾਊ ਜੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਅਗਲੇ ਦੰਦ ਢਿੱਲੇ ਨੇ, ਅਗਲੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਬੁਰਕੀ ਵੀ ਅੰਦਰ ਐਂ ਜਾਂਦੀ ਜਿਵੇਂ ਫੋਟੋ ਸਟੇਟ ਵਾਲਾ ਕਾਗਜ਼ ਖਿੱਚਦੀ ਮਸ਼ੀਨ। ਓ ਕਾਕਾ, ਓ ਮਰੇ, ਓਏ ਇੱਕ ਦੰਦ ਵਾਲੇ ਬੱਚੇ। ਉਹ ਪੁੱਤਰ ਤੇਰਾ ਟੋਟਲ ਮੂੰਹ ਵੇਖੀ ਨਾ ਤੇ ਇਹੋ ਹੀ ਲੱਗਦਾ ਕਿ ਦੰਦ ਵਿੱਚ ਕੌਣ ਹੈ। ਉਹ ਤੂੰ ਕਿਉਂ ਬੱਤੀ ਦੰਦਾਂ 'ਚ ਬੋਲਦਾ? ਕਿਉਂ ਵੱਡਿਆਂ ਦੀ ਗੱਲ 'ਚ ਬੋਲਣਾ? सकलैम छोड़ दो बाबे को, छोड़ दो, खुला छोड़ दो बाबे को, बल्कि लैनों के उधर छोड़ दो। खुदा का नाम ले, मौसीकी को यतीम करने वाली बातें ना करें। बाबा जी जो है मौसीकी का एक कीमती असासा है हम लोगों का। आशियाने की बात करते वाह रे वाह। आशियाने की बात करते हो, दिल जलाने की बात करते हो, दिल जलाने की बात करते हो, आशियाने की बात करते हो। दिल जलाने की बात करते हो, ठंडे पानी से नहलाने की बात करते हो, घर में दफनाने की बात करते हो। यानी दाद नहीं देनी, अगो शोखी करनी। देखो ठंडे पानी वाली बात बहुत कर रहे हैं। खूबसूरत आवाज, ਲੇਕਿਨ बहुत ਬਾਊ ਜੀ खूबसूरत आवाज। ਅਸੀਂ ਭਾਵੇਂ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਦੁਸ਼ਮਣ ਆ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਦੰਦ ਪੱਕੇ ਕਰਾ ਦਿਓ। ਘਰ ਪ੍ਰਾਹੁਣੇ ਆਏ ਨੇ, ਬਾਬਾ ਜੀ ਨੇ ਨਿੱਛ ਮਾਰੀ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਦੋਵੇਂ ਦੰਦ ਮਾਈ ਦੇ ਗਿੱਟਿਆਂ 'ਚ ਜਾ ਪਏ। दंद फिर पक्के करा के पहले बाबे का घर ना पक्का करा देंगे। ਸੋਖਿਆ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਰਿਕੁਐਸਟ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਉਹਦੇ ਵੱਲ ਗੌਰ ਕਰਨ ਦਿਓ ਉਹਨਾਂ ਨੂੰ। जी बाबू जी जरा डेंटिस्टी के हवाले से जरा आपकी मेहरबानी है, किसी हॉस्पिटल से या किसी क्लिनिक से राब्ता करके कहें डॉक्टर साहब को। मैंने बड़ा चीप और इफेक्टिव सोल्यूशन बताया, एल्फी वाला पता नहीं आपको दिल को क्यों नहीं लगा। वो सरकार की पे कर दियो, ਤੁਹਾਡੀ खैर होवे। बाबा जी जिंदा हो जावेद ने ये को लकड़ दे बाबा जी नहीं जिन्होंने ते एल्फी इस्तेमाल कर ली। आप यकीन करें ये एल्फी इनके मुंह में जाएगी ना, इनके सुर में और इम्तरान आ जाएगी। ओ पुत्र मेरा मुंह खोलना भी है बात से, क्यों अल्फी पा के मुंह जोड़न लगा बेटा? खुद ही आप कह रहे थे कि सारी उम्र लंघ गई, मेरे को जुड़ेगा कुछ नहीं। मुंह जुड़ जाएगा इस हवाले से। दिनेश साहब जोक जरा सख्त है, मैं माफी चाहता हूँ, लेकिन मेरा दिल कर रहा है कि बाबे को मैं करूँ जोक। बाबा है जी जिवें काफरां दी बिल्ली हुंदी। क्या शौखी है काफरां दी बिल्ली? हमारे मुसलमानां दी बिल्ली केड़ी सिर ते चुन्नी लैंदी है? बिल्ली बिल्ली हुंदी है जिदी भी होवे। ओ पुत्र सारा कुछ मैनू कहंदा रहना है, मेरा साथ भी दिया कर। ये ਤੁਹਾਡੇ ਹੀ ਸਾਥ ਦੇਣ ਦੇ ਆ ਜਨਾਬ, ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਹੀ ਪੈਸੇ ਮੰਗਣ ਦੇ ਆ। ਬਾਬਾ ਤੇ ਹਰ ਥਾਂ ਤੇ ਪੈਸੇ ਇਕੱਠੇ ਕਰਦਾ। ਬਾਬਾ ਮੋਟਰਸਾਈਕਲ 'ਚ ਵੱਜਿਆ ਤੇ ਸਕੂਟਰ ਵਾਲੇ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰਾ ਬੰਪਰ ਲੱਥ ਗਿਆ। ਬਹੁਤ ਹੀ ਸ਼ੋਖਾ ਬੱਚਾ ਹੈ। ਦੇਖੋ ਨਾ ਤੇਰਾ ਹਰ ਵੇਲੇ ਤੁਹਾਨੂੰ ਹੀ ਜੁਗਤਾਂ ਹਾਲਾਂ ਹੋਰ ਵੀ 100 ਜੁਗਤੀਏ ਬੈਠੇ। ਤੇ ਗੱਲ ਇਹ ਵੇ ਆਪਣਾ ਬਾਊ ਜੀ
कि आपकी मेहरबानी, अगर आपने डायरेक्ट डॉक्टर साहब को फोन नहीं करना तो मेरा ख्याल है 18,000 रुपया खर्चा है, वो फिर नकद पे कर दे। ਉਹ ਖਾਂ ਜੀ 18,000 ਕੀ ਕਰਨਾ ਜੀ, ਉਹਨਾਂ ਕੋਲੋਂ 300 ਰੁਪਈਆ ਨਗਦ ਲਵੋ, ਉਹਦੀ ਸੀਰੀ ਲਿਆਓ ਤੇ ਦੰਦ ਲਾ ਕੇ ਬਾਬੇ ਨੂੰ ਲਵਾ ਦਿਓ। ਓਏ ਆ ਤੈਨੂੰ ਲਵੇ ਮੌਲਾ, ਆ ਸਰਕਸ ਚ ਸਵਾਲ ਕੱਢਣ ਵਾਲੇ ਕੁੱਕੜ ਆ ਬਾਦ ਆ ਜਾ ਮਰੇ। ਮੈਂ ਨਾ ਸਦਕੇ ਜਾਵਾਂ, ਕੱਢੋ 18,000। वो खुदा का नाम ले, 18,000 वो भी बाबे पे। पुत्र इतने में 18,000 में नया बाबा बन जाता है। 18,000 ਦਾ ਬਾਬਾ ਲੈ ਆਈ, ਉਹਨੇ ਫਿਰ ਸੁਰੀਲਾ ਤੇ ਨਹੀਂ ਨਾ ਹੋਣਾ। ਇਹ ਹੋਈ ਬਾਬਾ ਬੇਟਾ ਜਿਹੜਾ ਸੁਰੀਲਾ ਆਦਮੀ। गाएगी दुनिया गीत मेरे, गाएगी दुनिया गीत मेरे, सुरीले अंग मैंने निराले रंग मैंने भरे हैं अरमानों में, गाएगी दुनिया गीत मेरे। ਬਾਬਾ ਤੁਹਾਡਾ ਅੱਛਾ ਗਾਉਂਦਾ, ਲੇਕਿਨ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਰੋਟੀਆਂ ਲਾਉਂਦੇ ਨਾ, ਰੋਟੀਆਂ ਪਕਾਉਂਦੇ ਪੁੱਤਰ ਰੋਟੀ ਵਾਸਤੇ ਤੇ ਬਾਬਾ ਗਾਉਂਦਾ ਵਰਨਾ ਬਾਬੇ ਨੂੰ ਕੀ ਲੋੜ ਪਈ ਇਸ ਉਮਰੇ ਅੱਲਾ ਅੱਲਾ ਕਰਨ ਦੀ ਬਜਾਏ ਗਾਉਂਦਾ ਫਿਰੇ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਛੱਡੋ ਬੇਟਾ ਜੀ, 18,000 ਕੱਢੋ, ਬਾਬਾ ਠੀਕ ਕਰਾਈਏ, ਫਿਰ ਗਾਉਣ ਸ਼ਾਉਣ ਵੀ ਸੁਣਨੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਉੱਤੇ 18,000 ਰੁਪਏ ਜ਼ਰੂਰ ਲਾਉਣੇ ਜੇ। 18,000 ਦਾ ਮੋਬਾਈਲ ਲਵੋ, ਹਰ ਗੁਲੂਕਾਰ ਦੇ ਗਾਣੇ ਸੁਣੋ। ਆ ਤੈਨੂੰ ਲਵੇ ਮੌਲਾ ਮੋਟਿਆ, ਬੜਾ ਤੇਰਾ ਪੁਰਾਣੀ ਹਵੇਲੀ ਦੇ ਰੇਡੀਓ ਵਰਗਾ ਮੂੰਹ ਹੈ। ਸ਼ੋਖਿਆ ਮੇਰੇ ਬਾਬੇ ਵਾਲ ਜਿਹੜਾ ਆਇਆ, ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਫਿਰ ਸੜੀਆਂ ਜੁਗਤਾਂ ਹੀ ਲਾਉਣੀਆਂ। ਪੁੱਤਰ ਜੀ बाबे से बेपनाह प्यार करते हैं और टची हो जाते हैं बाबे का। ਪੁੱਤਰ ਬਾਬਾ ਹੀ ਤੇ ਮੇਰਾ ਸਾਰਾ ਕੁਝ ਹੈ। ਬਾਬਾ ਵਹਾ ਗਈ ਤੇ ਮੈਂ ਫੰਕਸ਼ਨ ਲੈਣਾ। ਅੱਜ ਜਿਵੇਂ ਮੰਗਣ ਵਾਲੀਆਂ ਨਹੀਂ, ਬੱਚਾ ਵਹਾ ਕੇ ਪੈਸੇ ਲੈਂਦੀ ਹੈ। ਜਨਾਬ ਨਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਪ੍ਰਾਪਰਟੀ ਹੈ, ਨਾ ਜ਼ੇਵਰ ਹੈ, ਸਿਰਫ ਬਾਬਾ ਹੈ। ਓਏ ਆ ਪੁੱਤਰ ਫਾਰੇ ਵਾਲੇ ਲੈ ਲੈ ਨਾ ਬੇਟਾ, खबरदार तू नहीं बाबे वाला होना, मैं शिगिर्दी से आग कर दूंगा। बाबा की बात बहुत अच्छी है। ये सकलैन की तरफ से जितने फायर जाते हैं ना बाबा जी पे, सारे अपने सीने पे लेते हैं। पुत्र जी जरूरत है किसी दी मेरे बाबे ਨੂੰ ਕੁਝ ਕਵੇ। वो आप कहेंगे ਬਾਊ ਜੀ ਕਰਾਚੀ ਜਿਹੜੀ ਖੋਤਾ ਗੱਡੀ ਦੀ ਰੇਸ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਉਹਦੇ ਅੰਪਾਇਰ ਬਾਬੇ ਵਰਗੇ ਹੁੰਦੇ ਜੀ। ਆ ਮਰੇ ਆ, ਬੜਾ ਤੇਰਾ ਕੈਂਗਰੋ ਦੇ ਕੰਨ ਵਰਗਾ ਮੂੰਹ ਹੈ। ਉਹ ਨਾ ਮੇਰੇ ਬਾਬਾ ਜੀ ਵਾਲੇ वो आप आएगा वो तो यहाँ बच्चा पढ़े लिखे है, यहाँ खज्जल बहुत होया। ਅੱਲਾ ਮਾਫ ਕਰੇ, ਕਾਨੇ ਵਾਲੀ ਛੱਤ ਡਿੱਗੇ ਨਾ ਤੇ 5-6 ਦਿਨ ਬਾਅਦ ਥੱਲੇ ਬਾਬੇ ਵਰਗੇ ਨਿਕਲਦੇ ਨੇ। ਅਖਬਾਰ 'ਚ ਲਿਖਿਆ ਹੁੰਦਾ, ਜਿਸ ਕੋ ਅੱਲਾ ਰੱਖੇ ਉਸੇ ਕੌਣ ਚੱਕੇ। बाबा ना हो गया, नमक हो गया, कौन चके। ਇਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਬਾਦੋਵਾਂ ਨਾਲ ਹੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਫੰਕਸ਼ਨ ਨਹੀਂ ਮਿਲਣ ਦੇ। फंक्शन मिलने ना इन्हों दे वड्डे मिलने ना। ਪੁੱਤਰ ਗਿਟਾਰ ਲੈ ਕੇ ਖੱਜਲ ਹੀ ਹੁੰਦੇ ਰਹੋਗੇ। ओ खुदा का नाम ले उस्ताद जी, फंक्शंस नहीं मिल रहे। अभी अंदर आ रहे थे, वो उनका जो पीए है वो कॉल्स नहीं ले रहा था, लाइन लगी हुई थी डिमांड्स की। ਯੈਸ ਜਾਣਦੇ ਹੋ ਕਿਹੜਾ ਪੀਏ? ਇਹੋ ਜਿਹੇ ਬੱਚੇ ਤਾਂ ਖੁਦ ਹਸਪਤਾਲ ਦੇ ਕਮਰੇ 'ਚ ਵੀਲ ਚੇਅਰ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਨੇ। ਚਲੋ ਜੀ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਆ ਗਏ। वो जो पिए ना पिए, उसको बोलो कल से चाह अपने पल्ले से पिए। नाज़रीन यहाँ पे लेना एक छोटा सा वक्फा, हमारे साथ रहिएगा। बाप बनने के लिए या दामाद बनने के लिए एक पूरी प्रोसेस से गुजारने की ज़रूरत होती है, जो हम बिल्कुल नहीं गुजारते। और यही वजह है कि आज हमें घर जो है वो टूटते हुए नज़र आ रहे हैं। अच्छा भाईजान, हम सब बीइंग पेरेंट्स, हमारी ये ख्वाहिश होती है कि हमारा बेटा या बेटी जो है वो डॉक्टर बने, इंजीनियर बने, कंप्यूटर साइंटिस्ट बने, या कोई और ज़िंदगी में शोबा इख्तियार करे। उसके लिए ना सिर्फ ये कि हम सिर्फ अपनी ख्वाहिश तक नहीं बंधे रहते, बल्कि ख्वाहिश से आगे जाके कोशिश करते हैं। और कोशिश क्या करते हैं? कोशिश जाहिर है कि उसको तालीम देते हैं, और तालीम से अगली स्टेज फिर तरबियत देते हैं। हाँ जी। ये सारी जो मश्क है, इसका मकसद क्या होता है कि हमारा बेटा या बेटी अच्छी डॉक्टर, अच्छी इंजीनियर, या ज़िंदगी के मराहिल में जो भी वो शोबा चूज़ करती है या करता है, वो परफेक्ट हो। यही ख्वाहिश होती है। कुछ लोग तो ये सोचते हैं मेरा बच्चा डॉक्टर बने, इंजीनियर बने। कुछ ये भी बेचारे सोच रहे होते हैं कि बंदा बने। अच्छा इंसान बनने की भी, अच्छा बंदा बनने की भी तरबियत देते हैं, हाँ। लेकिन स्पेसिफिकली
ہم ساری چیزوں کی خواہش بھی کرتے ہیں اور ان کو ٹرین کرنے کی بھی کوشش کرتے ہیں، لیکن ایک چیز ہم نہیں کرتے اور وہ ہے کہ کبھی اپنے بیٹے کو اچھا شوہر بننے کی تربیت نہیں کرتے۔ اچھا، اس میں ایک دوسرا پہلو بھی ہے کہ اچھی بیوی بننے کی بھی تربیت نہیں دیتے، لیکن وہ ہمارے ہاں موجود ہے۔ اس کو آپ کم از کم کہہ سکتے ہیں کہ 50% تک ماؤں کی یہ خواہش ہوتی ہے کہ ہماری بیٹی نے کل کو بیاہ کے دوسرے گھر جانا ہے تو یہ اس کو آنا چاہیے، اتنی ضرور تربیت دی جاتی ہے، لیکن وہ تربیت بھی جو ہوتی ہے وہ بڑی محدود پیمانے پہ ہوتی ہے، وہ اس کی نفسیاتی طور پہ تربیت نہیں کی جاتی، اس کو صرف سلائی کڑھائی اور کچن کا کام اور یہ بتایا جاتا ہے، ہاں، یا زیادہ سے زیادہ یہ بتا دیا جاتا ہے کہ شوہر کی عزت کرنا، ٹھیک ہے، اور پھر روایتی سی چند باتیں بتائی جاتی ہیں۔ لڑکوں کو تو یہ بھی نہیں بتایا جاتا، شوہر بننے کے لیے یا باپ بننے کے لیے یا داماد بننے کے لیے ایک پوری ٹریننگ کی ضرورت ہے، ایک نفسیاتی ایک پروسیس سے گزارنے کی ضرورت ہوتی ہے جو ہم بالکل نہیں گزارتے، اور یہی وجہ ہے کہ آج ہمیں گھر جو ہے وہ ٹوٹتے ہوئے نظر آ رہے ہیں، بات بے بات پہ طلاق اور خلا کی باتیں سننے کو ملتی ہیں، اس لیے کہ آج سے چند سال پہلے تک جو ہے وہ ہمارے ماں باپ، ان کے ذہن میں بھی کوئی شعوری تربیت نہیں ہوتی تھی کہ میں تربیت کرنے لگا ہوں، لیکن میاں بیوی کا اپنا جو میل جول تھا، جو کردار تھا ہمارے ماں باپ کا، آپس میں جو ایک دوسرے کے ساتھ جس طرح وہ ڈیل کرتے تھے، ہمارے لیے اتنی تربیت ہی کافی تھی۔ اب وہ بھی ڈھیلی پڑ گئی اور آگے سے تربیت کا جو نظام ہے وہ بھی لوز ہو گیا۔ بہن جی اتنی بری حالت ہو گئی ہے کہ باخدا ہر دوسرے ہفتے بلکہ ہر ہفتے ہی تقریباً یہ جو مشہور ہمارے کپل ہیں، خاص طور پہ جو شوبز کے ہیں، ہر ہفتے کسی نہ کسی کی علیحدگی طلاق سنتے ہیں، ہر ہفتے۔ ابھی پچھلے ہفتے ایک میں نے خبر پڑھی، وہ میں نام کسی کا کیوں لیں، دفع کریں اس بات کو، کہ وہ اچھے بھلے زندگی گزارتے گزارتے کئی سالوں کے بعد جب کہ اب بچے جوان ہونے کو آ گئے تو طلاق ہو گئی۔ میں سوچتا ہوں کہ یار دونوں ہی، صرف عورت نہیں، بندہ بھی، کوئی شرم حیا، کوئی ذہن میں یہ ہے ہی نہیں کہ یہ جو آگے اولاد ہے، اب جو اس ایج پہ آ گئی ہے کہ ان کو اب ضرورت ہے خاص طور پہ اس وقت اچھی زندگی کی رہنمائی کی، تو وہ جو ہے وہ ڈائیورس ہو کے میاں بیوی وہ بچوں کی زندگی برباد کر رہا ہے، بچوں کی زندگی۔ اس حوالے سے ایک اور جو مسکنسیپشن ہے یا ہم غلط فہمی کا شکار ہیں وہ یہ ہے کہ لڑکے کی جو ذمہ داری ہے اس حوالے سے وہ باپ کی ذمہ داری ہے، اور بچی کی جو تربیت کی ذمہ داری ہے اس حوالے سے وہ ماں کی ہے۔ یہ غلط تصور ہے۔ بچی کی ذمہ داری جو ہے وہ بھی مشترکہ طور پر ماں اور باپ کی ہے، اور بچے کی ذمہ داری بھی جو ہے وہ ماں اور باپ کی ہے۔ اچھا، یہ کیوں ہے؟ دیکھیں، بہت ساری باتیں جو ہے وہ ماں بطور بیوی اپنے ذہن میں رکھتی ہے، بہت ساری باتیں بطور ماں بطور بیوی جو ہے وہ اس کے ذہن میں ہوں گی جو وہی بتا سکے گی بیٹے کو۔ اب سننے کو مجھے ملا ایک معاملہ جس میں ایک بڑی خوبصورت اس نے بندے نے بات کی، اس کی شادی کو 2-3 سال ہوئے تھے، کہتا ہے یار میں نے اپنی ماں کی ایک بات اپنے پلے باندھ لی ہے، کہتا ہے اس نے میری زندگی کو، ازدواجی زندگی کو جنت بنا کے رکھ دی ہے۔ میں نے کہا وہ کیا بات؟ کہتا ہے میری ماں نے مجھے کہا تھا کہ کبھی بھی اپنی بیوی کی عدم موجودگی میں، کبھی بھی اپنی بیوی کی عدم موجودگی میں اس کی غیبت نہ کرنا، بلکہ ہمیشہ اس کی تعریفوں کے پل باندھ دیا کرو۔ کہتے ہیں کہ وہ جب سے میں نے کیا ہے تو میری بیوی جو ہے وہ 7ویں درجے پہ اپنے آپ کو محسوس کرنے لگی ہے جب اس کو کوئی بتاتا ہے کہ تمہارا شوہر تم سے بہت خوش ہے۔ اب یہی حال جو ہے وہ بیوی کا ہے۔ اگر بیوی بھی یہ بات پہلے باندھ لے کہ اگر اس نے شوہر سے کوئی شکوے شکایتیں کرنی ہیں تو جب وہ تنہائی میں ہوتے ہیں تو لاکھ کرے، لیکن اپنے شوہر کی عدم موجودگی میں اپنے شوہر کا کوئی گلہ، کوئی شکوہ شکایت جو ہے وہ نہ کرے، اسے اوائڈ کرے، حد الوسع کوشش کرے کہ اپنے شوہر کی کوئی بری بات کسی کے ساتھ شیئر نہ کرے۔ اسی لیے تو کہا گیا کہ ایک دوسرے کا لباس ہے،
یہ دنیا کا خوبصورت ترین رشتہ ان چھوٹی چھوٹی باتوں کی وجہ سے بدصورت ترین اور تکلیف دہ ترین رشتہ بن جاتا ہے. اسی کو ہم اپنی چھوٹی چھوٹی وہ کہتے ہیں نا ٹیپ کرنا, ٹیپ ٹاپ کرنا, مرمتیں کرنا, مرمت شرمت کرتے رہے نا ان چھوٹی چھوٹی باتوں سے, تو یہ رشتہ بڑا خوبصورت لگتا ہے, بڑا پروکار لگتا ہے, بڑا بااعتماد لگتا ہے. جی بڑا پیارا رشتہ ہے میاں بیوی کا, بڑا اچھا لگتا ہے جب میری مسز کہتی ہے کہ بات سنیں, کہاں جا رہے ہیں, سنے کہاں سے آئے, جب وہ کہتی ہے سنے, سچی کہتی ہے, ہاں ہاں کہتی ہے سنے, ادھر منہ کر لے. ہاں جی, کوئی بھی بیوی میاں کی عزت کر رہی ہو, میاں بیوی کی عزت کر رہا ہو تو بڑا اچھا لگتا ہے, دونوں کو ہی اچھا لگتا ہے. چونکہ ہم لوگ یہ بھول جاتے ہیں نا کہ بھائی آخر کار بیوی بے شک بیوی ہے, اس کی ایک عزت ہے اس کی فیملی میں, آپ کی اپنی فیملی میں, اسی طرح خامند جو ہے اس کی بھی ایک عزت ہے, اس کی اپنی فیملی میں بھی اور آپ کی فیملی میں بھی. میرے بھائیوں نے مجھے کہا کہ تم اپنی بیوی کو آپ کہتے ہو, میں کہا یار وہ جب مجھے وہ آپ کہتی تو میں نا, یہ بہت زبردست بات ہے. اچھا یہاں پہ میں بھی نہیں کہتا, ہم میں سے 99% لوگ بیویوں کو آپ نہیں کہتے, جبکہ جو بیویاں ہیں وہ شوہروں کو آپ کہتی ہیں. یہاں پہ جو بندہ اپنی بیوی کو آپ کہہ کے بلاتا ہے فوراً اس کے ماتھے پہ سٹیکر لگا دیا جاتا ہے, اور بیوی تھلے لگا ہے, وہ بیوی سے ڈرنے والا. یہ بہت خوبصورت بات ہے, اگر آپ واقعی ایسا کرتے ہیں اس سے عورت کے کانفیڈنس میں, اس کے وقار میں, اس کی ہر چیز میں, اس کی چال ڈال میں فرق آ جاتا ہے جب آپ اس کو آپ کہہ کے بلاتے ہیں. اصل میں نا جی یہ سب سے پہلے تو جو آپ نے بات شروع کی نا اس میں یہی ہے کہ آپ لڑکوں کو ٹریننگ بے شک نہ بھی دیں. میں نے یہ محسوس کیا ہے کہ جو بندہ اپنی بیوی کے ساتھ اخلاق سے اور عزت سے پیش آ رہا ہو نا, اس کے بچے آگے آٹومیٹک اپنی بیویوں کے ساتھ. میں بتاتا ہوں کہ تربیت کی ضرورت کیوں پڑتی ہے. تربیت کی ضرورت اس لیے پڑتی ہے کہ جب آپ کے بچے ہوتے ہیں نا, وہ بہت سارے معاملات ہوتے ہیں جو وہ نہیں دیکھ پاتے, جو آپ جن پہ پردہ ڈالے رکھتے ہیں. میاں بیوی کے درمیان بھی کئی دفعہ اونچ نیچ ہوتی ہے تو آپ ان پہ پردہ ڈالتے ہیں, بچوں کو نہیں بتاتے. لیکن جب بچے شادی کی عمر کو پہنچتے ہیں تو اس لیے بتانا ضروری ہوتا ہے بچوں کو ٹربل شوٹنگ آ جائے کہ اگر میاں اور بیوی کے درمیان کوئی اختلاف پیدا ہو جائے, کوئی صورتحال ایسی پیدا ہو جائے تو اس سے نمٹنا کیسے ہے. بیٹا یہ باپ اپنے بیٹے کو اور ماں اپنے بیٹے کو سکھائے. جیسے میں نے کہا نا کہ بیٹی کو تو ہم سکھاتے ہیں بہت ساری باتیں, لیکن بیٹے کو نہیں سکھاتے بہت ساری باتیں جو ہیں جو بہت ضروری ہیں کامیاب ازدواجی زندگی کے لیے, وہ ہم نہیں بتاتے بیٹوں کو. تو وہ ایک تو وہ ماں باپ کو دیکھ کے سیکھتے ہیں, اگر وہ اچھی ہے, اگر ماں باپ کا تعلق بہت اچھا ہے تو وہ اچھی تربیت لامحالہ حاصل کریں گے. لیکن اگر وہ ایکسپریسو نہیں ہے بہت زیادہ, ماں باپ جو ہیں وہ خاموش طبع ہیں اور وہ بات کرنے سے گریز کرتے ہیں, تو پھر میرا خیال ہے کہ اس بیٹے کی تربیت کی بھی ضرورت ہے, شعوری طور پہ, عملی طور پہ گائیڈ کرنا بچے کو, بتانا چھوٹی چھوٹی باتیں. دیکھیے اب یہ معمولی سی بات ہے کہ آپ بیوی نے کھانا پکایا, آپ اس میں آپ کو نقص نظر آیا, یہ اچھی مائیں اچھے باپ ضرور بتا دیتے ہیں یہ باتیں. تو اس میں یہ ضروری ہے کہ آپ لاؤڈ سپیکر لے کے محلے میں اعلان کریں کہ آج جناب ہماری بیگم نے جو ہے وہ خراب کھا, اس کے ہاتھ میں تو ذائقہ ہی نہیں ہے. یہ کہنے کی اور اعلان کرنے کی کیا ضرورت ہے, بلکہ اور جس دن معمولی سا بھی آپ کو اچھا کھانا کھانے کو ملے تو آپ اس کی بہت زیادہ تعریف کریں, بہت زیادہ تعریف کریں. یہ تو بعض چھوٹی چھوٹی باتیں, اس سے بڑی باتیں جس کی وجہ سے گھر ٹوٹ رہے ہیں آج کل, یہ جو شک کرنا اور یہ جو اور شک نہ بھی کرنا, اگر حقیقت میں بھی دیکھا جائے وفاداری نبھانا, اگر کوئی واقعی کہ اگر میاں بیوی ایک دوسرے کے ساتھ وفادار نہیں ہے اس خوبصورت رشتے میں بننے کے بعد بھی, تو انتہائی افسوس کا مقام ہے. اور میرا خیال ہے یہی تعلیم اور تربیت دونوں کی ضرورت ہے, بیٹی کو بھی بیٹے کو بھی, کہ آپ ایک ایسے رشتے میں بننے جا رہے ہو جس کی بنیاد جو ہے نا وہ صرف وفا ہے. وفا ہے, اگر وفا نہیں کرنی تو سوچ لو, پھر اس رشتے میں نہ بندنا, پھر اس رشتے میں خرابی ہے اگر وفا نہیں ہے, لائلٹی نہیں ہے. ناظرین یہاں میں لینے ایک چھوٹا سا وقفہ, ہمارے ساتھ رہیے گا. نوکری دے دیتے ہیں آپ کے ابو کو, ہاں وہ دادا صاحب جائیں وہاں سے کھائیں, میرے لیے لے آئیں. لو افسر تو دادا صاحب کا لنگڑ کھا لے. ناظرین آئیے آپ کی ملاقات کرواتے ہیں بہت خوش نظر آنے والے فیکے سے. واہ جی واہ.
फीका फीके जी फीके कैमरा ऑन है यार बस करो आज खैर है ਅੱਜ ਮੂਡ ਬੜਾ ਅੱਛਾ ਫੀਕੇ ਦਾ ये जो गाने ना ਹਾਂਜੀ मर्दां दे वादे झूठे झूठा हुंदा प्यार वे ये मलक साहब कहते हैं ये सही हुक्मराना ते फिट बैंदा कहंदे मलक साहब कहंदे ने एक कादे मर्द ने वादे करते हैं कि अब हो जाएगी महंगाई कम कर देंगे गरीब आदमी को सहूलत देंगे भावे हमें कपड़े बेचने पड़े ते गरीब आदमी उथे ही खजल हो रहा है ते वो वन समन्ने कपड़े पा रहे हैं ਇਹਦਾ ਬੋਲਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਸਿਆਸਤਦਾਨਾਂ ਦੇ ਵਾਅਦੇ ਝੂਠੇ भाईजान आप ब्यूरोक्रेसी के एक आला नुमाइंदे 22वें ग्रेड के ऑफिसर होके तो आप हुकूमत वक्त के खिलाफ बात कर रहे हैं ओहो मुझे छोड़ेंगे फीके की सुनो फीके के कोई प्रॉब्लम है ये अफसर उनका फोन वापस करो उनका फोन वापस करो पता भी है तुम्हें फोन का तो अब सर्दियां शुरू हो गई हैं ना अब गरीब आदमी का नाश वजेगा गैस इथों ਹਾਏ ਹਾਏ जब गर्मियां आंदियां ने ते बिजली दी वजह नाल सत्यानाश हुंदा है माड़े बंदियां दा ते सर्दियां आ जांदियां ने ते फिर गैस दा स्यापा पै जांदा है आंदी भी नहीं और आंदी है तो बिल भी ने वजह अब अम्मा कह रही थी कि हम तो मुझे कहती है कि फीके जब भी तुम फैक्ट्री से छुट्टी काट के आते हो ना रास्ते में अगर तुम्हें लकड़ियां नजर आए ना सूखी हुई तो चौक के काट ले आया करो फिर मैंने परसों भी एक बड़ा टैंक तड़ू के लिया सी ਆਪਣੇ ਤੋਂ ਵੱਡਾ ਦਰਖਤ ਲੈ ਆਇਆ ਤੇ ਘਰ ਹੀ ਨਹੀਂ ਆਂਦੇ ਹੋ नहीं तो उसको फिर तोड़ के रख लिया हुआ है अब हमने अगर नहीं आपके पास आ रही है कुल्हाड़ी है तो अफसर से ले जाओ अफसर के पास कुल्हाड़ियां ही हैं ओवर टाइम ताल पे ड्यूटी देते हैं वो लकड़ी चीरते हैं ये वाले अफसर ये वाले ओवर टाइम को बड़ा मैं लाइक करता हूँ पार्ट टाइम जिसे कहते हैं हमारे मोहल्ले में पाका मेरी दुकान है ना पाका महदार भी नहीं दे रहा वो हम पहले जब पैसे खत्म हो जाते थे तो उससे फिर चीजें ले आते थे तो वो लिख लेता था तो फिर हम उसको पहली तारीख को रात को पैसे दे देते थे होनो कहता कि चलो दौड़ो कहता मैंने नहीं लिखना पैसे है नहीं तो सौदा ले लो नहीं तो जो जाओ फिर इथों कहता तुहानू आज जब ये 50 रुपए किलो एक चीज ते जिदन तुसी पैसे देना दियो ते ओदन 75 रुपये किलो होई हुंदी तुम बता रहे थे कि वो तुम्हारे अब्बा जिस टेक्सटाइल मिल में काम करते थे वो जॉब भी चली गई उनकी ਹਾਏ ਹਾਏ तो बहुत टफ टाइम से गुजर रहे होगे अबे को उन्होंने निकाल दिया है ओए ओए ਓਏ ਹੋਏ अब निकाली रेडियो कानून ला के लम्मा पिया होंदा अम्मा रोज नु कहंदी उठो रांझा जी जाके काम करो कहता मैं कोई खुद आया हूँ कार ਹਾਏ उन्होंने निकाल दिया है मुझे मैं करूँ बात उनसे जाके किन से वो जिन्होंने निकाला है आप अफसर हैं अफसर हैं। हाँ आपकी बात सुन लेते हैं मेरी नहीं सुनेंगे तो और किसकी सुनेंगे मिल नहीं चलानी उन्होंने आप चिल्लाती हैं मिल मिलजुल के चलाते हैं ना मिल ये लोग ये मिस्त्री है हाँ यार ऑफिसर है ऑफिसर है हाँ अफसर मिल चलाती है और यार मैंने बताया ना मिलजुल के चलाते हैं ये लोग सारे। कौन से ग्रेड के 22वें ग्रेड के ग्रेड हाँ, वो टेक्सटाइल मिल में वो जो लकड़ियों की भट्ठी जलती है ना उसे फूकनी ना फूका मार देने
हमारी फैक्ट्री तो ही बड़ा ही मिस्त्री चलाता है। यार इनके हुक्म से चलती है, अफसर है। तुमने करनी नौकरी, नौकरी चाहिए? मैं तो काटा हूँ। अच्छा मेरे अब्बे को निकाल दिया, उसको रख दे। अच्छा अच्छा, उनको नौकरी दे देते हैं आपके अब्बू को? हाँ वो दादा साहब जाए वहां से खाएं, मेरे लिए ले आए। लो, अफसर तो दादा साहब का लंगड़ खाल है। अरे यार मजाक कर रहे हैं तुम्हारे साथ, पागल। ये वाला हाँ अफसर मजाक भी करती है। और क्या अफसर? हाँ, मलंग साहब कहते हैं कि अफसर ते मजाक ही कर रहे ने, गरीब बंदियां। मजाक भी करते हैं अफसर। हाँ, कहते हैं हुकूमत भी मजाक ही कर रही है। हाँ वो अफसर मजाक कर लेते हैं। हाँ। ये देखें ना, कोट किल्ली ने कोट पैंट पहना हुआ है, मजाक कर लेते हैं। ये वाला हाँ ये देखें, वो वाले है कोट पे। यहाँ अब हमारे मोहल्ले में चाचे का मैंने हदार बंद कर दी है। ये 22वें ग्रेड के ऑफिसर हैं और इनके बारे में ये मशहूर है कि ये साफ सुथरा मजाक करते हैं। अच्छा, ये हदार भी दे देती है। नो नेवर, उधार मोहब्बत की कैंची है। इस तरह मोहब्बत आपसे को करता होगा तो कैंची होगी। हम तो नहीं करते मोहब्बत जो मेरे मतहत है वो तो करते हैं आपसे। हाँ मैं ऑफिसर हूँ ना, आप उधर लगे हुए चाय हैं। भी मंगवाता हूँ उनसे, सिगरेट भी मंगवाता हूँ। वो भी फिर आपसे मंगवाती है। हाँ तो फिर ये जी को जी है ना, वो मैं मंगा लेता हूँ तो वो भी मेरे से मंगवा लेते हैं। हाँ 22वें ग्रेड के ऑफिसर हैं ये, जी को जी है। तो महंगाई का भी कुछ ये फिर करे ना। महंगाई इतनी हो गई है कि अब ना दुकानदार आधार देते हैं जी, और गरीब बंदे का जेड़ा 10-12 दिन आधार के निकलते सन, वो भी बंद हो गया। ऊपर से अब्बे की नौकरी गई, जब मैनू गाड़ी दी दे फेड़। नहीं नहीं, अल्लाह रहम करे। फैक्ट्रियों वाले कहते हैं कि खर्चे बढ़ गए ने तो कमाई घट गई है, ते हुण असीं अपने खर्चे नहीं बराबर करने, तो बंदे कढ़ने पैणगे हुण। तो वो निकाल रहे हैं, तो अब्बे को भी निकाल दिया उन्होंने। डाउन साइजिंग कर। हाँ, वो पाछलीम को भी निकाल दिया। पाछलीम बेचारे दियां 3 कुड़ियां ने, ओदा मुंडा भी कोई नहीं। ते अम्मा आंदी है शुक्र है मेरा फीका ते ले जांदा काम ते। तो पाछलीम बेचारे नू हुण बुखार चढ़ गया है। हुण पाछलीम आंदा हुण किथों खाइए? फैक्ट्री वालियां ने भी कट दिता ते होर किधरे नौकरी भी कोई नहीं, ते पाछलीम अनपढ़ बेचारा। ओ जी उन कुड़ियां आंदियां ने कि अब्बा सानू पढ़ा छड़ जाते, असी कोई ट्यूशना पढ़ा लेंदे। ते पाछलीम आंदा के मर जानियो, तुहानू रोटी खुआवां के तुहानू पढ़ावां। कहंदा रोटी जोगे ते पैसे नहीं होंदे ते पढ़ावां किथों? हुण ते उन्हां दी मां विचारी नू भी दिल दी तकलीफ हो गई है। आंदी हुण अगों भी आंदियां किस तरह ने, मैं ते सोचदी रहिंदी अल्लाह ते कहंदी है गवर्नमेंट वाले जेड़े ने वो ते लगदा है साडे दुश्मन ही बन गए ने। पाछलीम दी बुद्धि कहंदी है, सही कहंदी। आंदी ए ते साडे पिछे ही पै गए ने। लगदा इंज जिवें इन्हां कोलों गुरबत ते मुकनी नहीं, गरीब मुक जाने। नाज़रीन, यहाँ में लेना एक छोटा सा वक्फा, हमारे साथ रहिए। जितने भी ऐसे बच्चे आते हैं ना जी, नौकरी नहीं मिल रही, मायूस से फोन पे बात करते हैं या सामने मिलते हैं जी जी, तो सबसे पहले अगर आपको, मैं बीइंग एन एक्टर, उनको उनकी बॉडी लैंग्वेज, उनके एक्सप्रेशन, उनके बात का अंदाज चेक कर रहा होता हूँ, तो मुझे ऐसे लगता है कि यार ये कोई मम्मी डैडी बच्चा है।
अच्छा यार, मैं एक दिन बैठा ये सोच रहा था कि हमारे यहाँ इतनी ज्यादा बेरोजगारी क्यों है। बहुत से बच्चे हमारे साथ इस तरह के राब्ते करते हैं कि कहीं हमें रखवा दें, सीवी भेज देते हैं बेचारे, लड़कियां लड़के, बेचारी बच्चियां भी बहुत परेशान होती हैं कि बहुत अच्छी पढ़ी लिखी, बहुत अच्छे पढ़े लिखे लड़के जिनके पास डिग्रियां तो बहुत बहुत अच्छी हैं, हाँ जी, और नंबर अच्छे लिए हुए हैं, पोजीशंस बड़ी बेहतरीन ली हुई हैं, ग्रेड बड़े अच्छे हैं, उसके बावजूद नौकरी नहीं मिल रही। नौकरी नहीं है। ओह। तो उस हवाले से मैं कुछ रिसर्च करता रहा कि ये हो क्या रहा है। अच्छा, जितने भी ऐसे बच्चे आते हैं ना जी, नौकरी नहीं मिल रही, मायूस से फोन पे बात करते हैं या सामने मिलते हैं, जी जी, तो सबसे पहले अगर आपको, मैं बीइंग एन एक्टर, उनको उनकी बॉडी लैंग्वेज, उनके एक्सप्रेशन, उनके बात का अंदाज चेक कर रहा होता हूँ, तो मुझे ऐसे लगता है कि यार ये कोई मम्मी डैडी बच्चा है या कह लेंगे पेरेंट्स किड नहीं होते जो माँ बाप के पास ही सिर्फ बैठे रहते हैं, या टीवी किड, सारा दिन बस टीवी देख छोड़ा और पढ़ छोड़ा। उन बेचारों को बाहर निकल के किसी से डील करना ही नहीं आता, और वो अक्सर अपनी डिग्रियां लेके जब जाते हैं किसी जगह, किसी दफ्तर में या कोई एडवर्टाइजमेंट पढ़ के, तो वहां जाके वो बेचारे इतने घबराए हुए और इस कदर वो हवा नग से लग रहे होते हैं, अच्छी डिग्री और ग्रेड और पोजीशन के बावजूद, कि उनको अगले नौकरी नहीं देते कि यार ये बेचारा आया ही डरे है, इनको की नौकरी नहीं। एक तो ये बहुत बड़ी खामी है। इस हवाले से मेरा ख्याल है कि माँ बाप को सिर्फ पढ़ाई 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 पढ़ाई, ग्रेड नंबर ही नहीं देखने चाहिए। बच्चे में कॉन्फिडेंस पैदा करने के लिए उसे अपने मेहमानों के साथ, अपने दोस्तों के साथ, आपके घर में जो मामलात हैं उनमें इन्वॉल्व करना चाहिए। उनको आप छोटी छोटी जो दफ्तरी डीलिंग है, मतलब बिल जमा कराने जा रहे हैं बच्चे, या और छोटी छोटी चीजें, प्रैक्टिकल एक्सरसाइज, हाँ प्रैक्टिकल उनको शुरू करवाएं। स्कूल, हाई स्कूल में ही, कॉलेज में खास तौर पे बच्चों को इतना कॉन्फिडेंस दें कि वो कहीं जाके बात करें नौकरी की तो उनके मुंह से लगे कि ये वाकई इधर आएगा अगर हमारे दफ्तर में या हमारी फर्म में, तो ये हमें को फायदा देगा, काम करेगा। जी। दूसरी बड़ी ही अजीब चीज जो मैं नोट कर रहा हूँ, वो ये है कि हम तके नाल ना जी बच्चे को उसका इंटरेस्ट देखे बगैर उसके ऊपर थोप देते हैं कि नहीं तुमने यही पढ़ना है। बहुत से बच्चे ऐसे हैं बेचारे बड़े ही ओबीडियंट, वालदैन का दिल नहीं तोड़ना चाहते, या वालदैन के हुक्म पे वो हाँ करके तो वो शुरू कर देते हैं जी। वो उसमें मेहनत करके नंबर भी ले लेते हैं। हाँ जी। मगर मैंने प्रैक्टिकल लाइफ में ये देखा है, अजीजी होने के नाते, आई एम सॉरी, कि जिस चीज में आपका इंटरेस्ट है या जिस चीज का आपको शौक है, अगर आप उस शोबे में तालीम हासिल करें या उस शोबे में आप प्रैक्टिकल शुरू करें अपना, तो आप सक्सेसफुल ज्यादा हो, कामयाब होते हैं। बिल्कुल, ये नहीं होना चाहिए कि एक बच्चे को एक फील्ड का शौक ही नहीं है तो आपने उसको ऑर्डर कर दिया कि बेटे तुमने तो यही करना, क्योंकि मैं ये नहीं था कर सका तो मेरा ये ख्वाब है कि अब तुम कर लो। बच्चा बेचारा ये कहन जोगा ही नहीं होता कि अब्बा जी जे तुसी नहीं कर सके तो मैं भी तो तुम्हारा मुंडा ही, मैं केड़ा अल्लामा इकबाल दा पुत्र। सो बच्चे बेचारे चुप करके तो वो मजमून रख लेते हैं, वो फील्ड चुन लेते हैं, मगर उनका इंटरेस्ट कोई नहीं होता, सेमी जिंदगी गुजारते हैं, वो बेचारे फिर नाकाम होते हैं। अल्लाह पाक सबके बच्चों को कामयाबियां अता फरमाए। इसलिए बच्चे का इंटरेस्ट जरूर देखें। एक और बहुत ज्यादा जो बड़ा नुक्स मैं कह सकता हूं कि ये है, ये नौकरियां ना मिलने वाला जो है, या बच्चे जो बेकार बैठे हुए हैं, बहुत से बच्चे बेकार बैठे हुए हैं कि अगर आपको यही नहीं पता कि आगे 10-20 साल डिमांड किसकी है। देखिए बाहर के मुल्कों में ये बाकायदा कॉरेस्पॉन्डिंग करते हैं, गाइड करते हैं, बहुत सी कंपनियां, बल्कि स्कूलों कॉलेजों में ही ये बच्चों को बताते हैं कि बेटे आगे डिमांड किस चीज की है। बाकायदा वहाँ बाहर के ममालिक में जो तरक्की याफ्ता और सच्ची मुच्ची के पढ़े लिखे मुल्क हैं, वो बच्चों को बाकायदा बताते हैं, अनाउंस करते हैं कि अब हमारे
मुल्क के अंदर किस चीज की डिमांड है या होने वाली है। नेक्स्ट जो वक्त आ रहा है उसमें जी क्या जी होने वाला है? आईटी ज्यादा अच्छा रहेगा या मेडिकल ज्यादा अच्छा रहेगा या इंजीनियरिंग ज्यादा अच्छी रहेगी, तो बच्चे फिर उसके मुताबिक अपनी फील्ड चुनते हैं कि भाई मैं आगे जो है वो अगर आईटी ज्यादा सक्सेसफुल फील्ड है या डिमांड ज्यादा है तो मैं वो रखूं। वही चूज करूँ। इसलिए यहाँ पे चूंकि ये कोई सिस्टम ही नहीं है, ना बताते हैं ये यूनिवर्सिटियों कॉलेजों में, ना गवर्नमेंट बताती है, इसलिए कम से कम मेरा ख्याल है माँ बाप को थोड़ा सा को चार खुद भी अगर पढ़े लिखे हैं बेशक और 2-3 फील्ड के लोगों से भी ये कॉरेस्पॉन्डिंग करके कुछ पूछ प्रतीत करके तो बच्चे को गाइड करना चाहिए। एवें अन्ने वाह ना एवें कह दे कि नहीं पुत्र डॉक्टर ही तो बनना है, मतलब मुंडा चिट्टा तो डॉक्टर बन जाए। नाज़रीन, ये था आज का अस्बहार और आज की छोटी सी बात ये कि कुछ रिश्ते किराए के मकान जैसे होते हैं, उन्हें जितना भी सजाया जाए कभी अपने नहीं होते। खुश रहे, खुश रखें। आपसे मुलाकात होगी इंशाल्लाह कल। अल्लाह हाफ़िज़।